शेष है श्रीजीउଙ୍କ सुनावेश। आज रथ उपरे अनुष्ठित हेब अधरपणा नीति। आसंता काली नीलकंदर को बाहुड़े महाप्रभु। आज द्वादशी तिथि। परंपरा अनुजाई आज रथ उपरे महाप्रभु श्री जगन्नाथंकर अधरपणा नीति हेब। स्वतंत्र भाव में तैयारी होइथिबा अधरहांडी रे एही पणा प्रभु को समर्पण करा। मध्याह्न धूप शेष हेबा परे ओ संध्या आळती पूर्वरु एही नीति अनुष्ठित होइथाय। प्रति रथरे श्रीजीउ मानक अधर उच्चर हांडी रे पणा प्रस्तुत हेब। सिंहद्वार सम्मुख छाउणी मठ कूओ पानी रे पणा प्रस्तुत हेब। राघवदास मठ और बड़ ओडिया मठ पक्षरु एही अधरपणा आसीथाय। छाची सर कदली छेना गोलमरीच कर्पूर और जायफल पड़ी एही अधरपणा को प्रस्तुत करा जायथाय। प्रति रथरे 3टी लेखाएं माटी हांडी रे अधरपणा भोग करा जायथाय। एही 9 हांडी पणा को पूजा पंडा सेवक माने पंचोपचार पद्धति रे श्री विग्रह मानकु अर्पण करिथांती। भोग हेबा परे पणा थिबा हांडी गुडी को रथ उपरे भांगी दिया जाय। रथ गुडी करे थिबा पार्श्व देवादेवी चंडी चामुंडा तथा अशरीरी मानक उद्धार निमंते पणा हांडी सबको भोग हेबा परे भांगी दिया जिबारो विधि रहिछि। तेबे रथ उपरे आ मात्र 2 दिन महाप्रभु को दर्शन करिबार व्यवस्था थिबारु सकाळु सकाळु रथ निकटरे भक्तंक भिड़ जमिबारे लागिछि। रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।